आज मो झीर चुट्टी पड़ू जहाँ बाड़ा प्रथम चुट्टी बहुत दिन पड़ ना 1.5 वर्ष हो जेजे मामा व्यस्त हो गले कह चुट्टी के पकेबा देखा चिट्ठी कहीं चुट्टी सब कटा ये ठीक नहीं जाउछ नले हाँ बर्तमान तार आज चुट्टी पड़ो फास्ट तार प्रथम जाँल बाड़ जो कहती पकाती आम डांग ही आस चुट्टी पकड़ा चुट्टी डांग मो झीर टे बागी काट दिए स्टार्ट कर मामा ये पापा कहीं जेजे कहीं जेजे कांदी जेजे कांदी देखिए से चुट्टी देखु कांदुची कौन करू सी आग रिसर्च करुच्ची कौन हो देखु झीर प्रथम जाँर बाड़ पड़ुची आमर ग्राम देवती माँ थानपति पाखे सी बर्तमान किसी शुणुनि आग रिसर्च कर कौन करुँच आम डांग भाई आम झीर झील को नंडा करेंगे मामा ये देख ने जेजे कहती चुट्टी कटा हो नांडी हो केते चुट्टी रही केते फोटो उठला नांडी हो हाँ देखिए जेजे जेजे कहती मामा सी आग रिसर्च कर देखु कौन करुँच कौन बाहर कर कौन कर मामा जेजे डाकुन ते मो झीर चुट्टी आज नंडा हो चुट्टी तार कटा हो नांडी हो नंडा हेल्ले केम देखा ये देख चुट्टी चुट्टी थिला बेले केम देखा नंडा हेल्ले केम देखा मामा जेजे कहती तुम एपटू आस खरा हो अनै पानी आगू आस मामा चुट्टी गुड़ा काटिद गरम चुट्टी गुड़ा तार सब फड़ी फड़ी जाऊँगी तो गागुड़ी भी आनी हल्का हो चुट्टी जाँल चुट्टी पड़ दियो नुआ चुट्टी बाहर भल चुट्टी बाहर मुहर हौ जहाँ देखा भल पिलाटी ये जेजू कहना जेजे कहती पापा कहीं चुट्टी गुड़ा पड़गला तो चुट्टी तले पड़गला अच्छा हाँ झीर चुट्टी नंडा अधा नंडा हो डांग भाई अधा नंडा कर पुराणा चुट्टी गला एथर नुआ चुट्टी आसो बढ़िया चुट्टी आसो मो झील भारी भारी भल पिलाटी कांद बांध किसी ना चुट्टी तार नंडा हो देखा आम तो चुट्टी कड़े गला ये पचार चुट्टी कड़े गला भल देखा कंदा बोबा किसी ना सुना पिलाटी चुट्टी कड़े गला नंडा हो चुट्टी सब काटिदेले हाँ नुआ चुट्टी उठे तार सब चुट्टी सब बस थे नंदा करदे कथा रुपी फुपी छोट छुआ रोचे गरम टेरी टेरी अनौची ना हल्का लगुच देखो चुट्टी नंडा हो मामा चुट्टी कड़े गला चुट्टी कहीं जेजे कहीदे जेजे मो चुट्टी हाँ जेजे दे दे चुट्टी चुट्टी धरी चुट्टी पाईगला पाई धरिकी देखा चुट्टी कहीं चुट्टी कड़े गला चुट्टी आमर झील नगे दे चुट्टी तार उठी नुआ चुट्टी उठिब
ଏତେ ରୁପି ଥିଲା ମୁଣ୍ଡ ବଢ଼ିଆ ମୁଣ୍ଡ ସଫା ହେଇଗଲା ସଫା ହବ ମୁଣ୍ଡ କେତେ ଭଲରେ ଦେଖଉଛି କହିଲ କାନ୍ଦୁଛି ବୋବୁଛି କିଛି ନାହିଁ ମୁଁ ବା ଡରିଗଲି ଦେଖିବ ନା ଦେଖି ନା ଭଲରେ ଦେଖଉଛି ନା ଭଲ ପ୍ଲେ କାନ୍ଦ ବୋବାଲ କିଛି ନାହିଁ ସେ କ'ଣ କଲ ଭଲ ଲାଗୁଛି କାହିଁକି କହିଲ ଏଇ ଯେଉଁ ହଁ ରହି ରହି ଯେଉଁ ଗରମରେ ତାକୁ ଅବାଗିଆ ଲାଗୁଥିଲା ଏଇଟା କ'ଣ ରହିବ ଆଉ ଆଗ ସବୁଜ କଷ୍ଟ ହେଉଛି ରହିବ ଏଗୁଡ଼ା ବିକ୍ରି ଜଟା ରଖିବ କ'ଣ? ଆଁ? କ'ଣ କଲ ଜଟା ରହିବ କ'ଣ ହଁ ଟିକେ ନାକୁ ରଖିବ କ'ଣ ପୁଅ ପିଲା ରୁହେ ନା ଝିଅ ପିଲା ରହିବ ନାଇଁ ଏଇ ଯୋଉ ଏଇ ଜାମ୍ବାଲଟା ଏମିତି ରହିବ ନାଇଁ ମ ସେଇଆକୁ ଛୋଟ କଥା ଛୋଟ କଥା ଟିକେ ଏତେ ଗୁଡ଼ା ରଖିବ ହଁ ଲମ୍ବା ରଖିଲେ ଟିକେ ଟିକେ କରିଦବ। କାଟିଦେଲି ତ ସବୁଜ କାଟିଦେଲି କଲ ମୁଁ ଆଗ ସେଇଠି ଟିକେ ଟିକେ ରହିବ ଆଉ ଦିଲ୍ଲୀ ଖେଳୁଛି ମାମା ହଲାନି ଭଲ ପିଲାଟି ଖେଳୁଛି ଯିବୁ ଆମ ଘରକୁ ଯିବୁ ଆମ ଘରକୁ ଯିବୁ ତା ମୁହଁକୁ ଦେଖନ୍ତୁ ହଲେଇ ଦେବ ସେ ହଲିଯିବ ହଲିଗଲେ କଟିଯିବ ଆକ୍ଟିଭ ଅଛି ଆଉ ଏଇଠି ଏଇଠି ହେଡ଼ା ନା ଗାଧୋଇ ଖାଅ ହଁ ଥାଉ ଦିଲ୍ଲୀ ନମ କରିଦିଅ ଏଇଠି ମୁଣ୍ଡ ମାର ଏଇଠି ଯିବା ଇଆଡ଼େ ଜେଜୁ କ'ଣ ନା ଏଇଠି ଠାକୁରାଣୀ କ'ଣ ଏଇଠି ଆସି ନମ କରିଦିଅ ନମ କରିଦିଅ ନମ କରିଦିଅ ନମ କରିଦିଅ ନମ ସବୁ ହାତରେ ବାଁ ହାତରେ କାମ କରୁଛି ହ୍ୟାଣ୍ଡସେକ୍ କରିଦିଅ ସବୁ ପିଲା ସବୁ ଆକ୍ଟିଭ ପିଲା ନା ଏବେ ସବୁ ଛୁଆ ଏତେ ମାନେ ଇଏ ଦେଖୁନୁ ତା ମୁଣ୍ଡ କୋଉଟା ନାକ କୋଉଟା କାନ କୋଉଟା ପେଟ ହଁ ହଁ ସବୁ ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ବା ସବୁ ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ଖାଇବା ସେମିତି ପେଟରୁ ଖାଇଲେ ଯେ ପୁରା ଟାଟା କରିଦିଅ ଆଉ ଥରେ ମୁଣ୍ଡ କୋଉଟା ତୋ ମୁଣ୍ଡ ଟିକେ ଦେଖେଇଦେଲୁ ମା ମୁଣ୍ଡ ତୋ ମୁଣ୍ଡ କାଇଁ ମୁଣ୍ଡ ଏଇଠି ମୁଣ୍ଡ ଆଉ ତୋ କାନ କାଇଁ ଲୋ ଆଉ ତୋ କାନ କାଇଁ ତୋ ପାଟି ଟିକେ ବଡ ଆଁ କରିଦେଲୁ ଟିକେ ବଡ ଆଁ କରିଦେଲୁ ଇଆଡ଼େ ବଡ଼ ଆଁ କରିଦେ କୁକୁର ଦେଖଉଛି ତମକୁ ସେ କୁକୁର ଦେଖଉଛି କୁକୁ ଦେଖଉଛି କୁକୁ କେମିତି ତୋ ମୁଣ୍ଡ କୁଆଡ଼େ ଗଲା ତୋ ଚୁଟି କୁଆଡ଼େ ଗଲା ତାକୁ ରହ ସେ ଡାକୁଛି ଠିଆ ହେଲ ଦି ଜଣ ଯାକ ଠିଆ ହେଲ ଦି ଜଣ ଯାକ ସବୁ କାମ ବାଁ ଟିକେ ଲୋକ କରିଦେଲ ଉଚ୍ଚା ନିଚାରେ ମା ଚପଲ ଆଣିନୁ ଟିକେ ପାପା ଦେଇଦେଲ ପିନ୍ଧି ଟିକେ ନମ କରିଦେଲ ଟିକେ ନମ ହାତଟା ତଳେ ପଡ଼ିଗଲା ତ ସେ ଝାଡ଼ୁଥିଲୁ ଗେଲି ସାଙ୍ଗ ମିଳି